भगवान बनेलो है ना जो 7 गो लाइट बा उमे के 2 लाइट फ्यूज कर देलो है सिस्टम बा हर चीज में आगे वाह हाँ बुझता नहीं ताल हेल के ला ना नारा कहल जाए कि सुना जहाँ 4 मुसलमान वहाँ भारी ईमान नहीं ना जी। जहाँ 4 मुसलमान वहाँ भारी ईमान, जहाँ 4 गो राजपूत वहाँ बात होले मजबूत। जहाँ 4 मुसलमान वहाँ भारी ईमान, जहाँ 4 गो राजपूत वहाँ बात होले मजबूत। जहाँ 4 बहिन वहाँ बात होले गही। भर की भड़कले से नोनिया के सरकले से बातें कुछ और बा। भर की भड़कले से नोनिया की सरकले से बातें कुछ और बा। सेमर के रुआ के दीपावली के जुआ के बात ही कुछ और बा। सरहद की गाड़ी के ठीक ससुरारी के सुख महतारी के बात ही कुछ और बा। सब्जी में आलू के, बिहार में लालू के, जंगल में की भालू के बात ही कुछ और बा। साबन के जुत्ती में, कपड़ा में कुर्ती में, खाए में सुरती के बात ही कुछ और बा। आ नाचे को गोविंदा के, गावे के श्रीदेविया के, आ नाचे में को जोकरे के बात ही कुछ और बा। निस नैना जी आई तनी दोनों जानी वाला गाना लगा।